जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। त छत्रपति राजा, शंखपति राजा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकरे अधीनस्थ एक राजा रहा है चक्रनगर, अउ उहाँ के राजा के नाम पुष्कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पुष्कर के एक झन बेटी हे, तेकर नाम फूलंदे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाम फूलंदे। हाँ। अउ स्वयंवर के रचना रचे हे। पहिली राजा मन में प्रथा रहिस हे कि स्वयंवर में कुमारी जोला वरण कर लेती ओकर पति या कोई वीरता के काम करे, अउ में जे पहला आ जाय तिही हा वो कुमारी सन में शादी करे। हाँ, अइसने फूलंदे कुमारी के स्वयंवर के रचना रचिस पुष्कर राजा चक्रनगर। अउ रचना रचिस तब एला सियान के नाम से नेवता दे। भई, स्वयंवर में जवान मन जाथे, डोकरा का काम हे? त ते हा निर्णायक रबे महाराज, अउ ते हमर राजा, हे नी? अउ शंखपति राजा के हाथ लागे त ते निर्णायक बन के उच्च सिंहासन में बइठबे, कहिके ओला स्वयंवर के नेवता दे हे। अउ नेवता में जाए बर राजा किरीट मुकुट पहिरे हे, बंगाली। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। नटवर नागर श्यामा बिहारी। नटवर नागर श्याम बिहारी। नटवर नागर श्यामा बिहारी। नटवर नागर श्याम बिहारी। नंद नंदन विषुभानु दुलारी। नंद नंदन विषुभानु दुलारी। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भज मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अम्बादे रानी राजा तैयार होत देखिस ना, तब तो हंसे लगे महाराज। वो शंखपति राजा जी, अउ अइसे पगड़ी बंधा हे, त डोकरा बरोबर नइ दिखत हे वो। चुंदी भले पाक गे हे, लेकिन बांधिस जब पगड़ी अउ किरीट मुकुट लगे ना, त जवानी अवस्था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुंडा फुंडा गाल, चेहरा में चमक हे, कइसे? अउ पगड़ी बंधा हे, त चुंदी पूरा दबे हे। हाँ, शंख बरोबर बाल पक गे हे, तब ले ओला डोकरा हे कहिके नइ कहत हे, अतक तेज। हाँ, अउ धोती बंगाली पहिरी, जूता अइसे वाला जूता, राजा मन अइसे पहिरथे, रेंगथे त बाजथे चर्रा चर्रा, ये थोरे गरवा खुरचे सही। अउ कमर में तलवार, किरीट मुकुट अउ तुरगा लगे हे, तब तो रानी वो श्रृंगार करत रहत तेला देखे लग गे गा। अई अब्बड़ सुंदर दिखत हो महाराज। अउ स्वयंवर में जात हो, हे नी? अउ अइसने में, अइसे जाने सही कहत हो, अइसने में कहीं स्वयंवर, ते कइसे गोठियाथस वो? डोकरा ढाकरा कहीं स्वयंवर में भाग लूं। मोला सियान के तौर में बलाए। अई अब्बड़ सुंदर दिखत हो महाराज। तब वो अम्बादे रानी मजाक करे लग गे राजा ला। तग तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार। तहू मन करथो नी मजाक ददा मन ला। बने दबाना, बेल्ट ल बने कस के। अउ ससुरार जाबे, मइके जाबे तब वो अपन सजही, सजही, ओला देख, एला बने नइ कसा। वहाँ देखही ते मन का कहे के। कइसे? अपन अपन पति के सब ला सम्मान के, हे नी? हाँ। नहीं जी, अपमान मत हो, सम्मान हो, सब ला मर्यादा के डर रथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने अम्बादे रानी घलो ओला सजी सवरिस नहीं। हाँ, त जवान बरोबर दिखत गा, डोकरा। हाँ, ओला मजाक करे लग गे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। जिवरा ले जाए रे, हजारों ले जाए रे। जिवरा ले जाए, हजारों ले जाए। तोर नोकदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोकदार कलगी जिवरा ले जाए। चले लग गे, कहे लग गे, कहूँ हो, है नी? डोकरी होत हस अउ गाना गात हस, है नी? मोला सियान बना के नेवता दे कहे, स्वयंवर में थोरे जात हँव मैं हा। अइसे किहिस, नहीं महाराज, आज आप बड़े सुंदर दिखत हो आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में प्रेम होना जरूरी। हाँ, प्रेम से ते गोठियाए जी, फेर का जीवन साथी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। संगपति निकालिस घोड़ा अउ चढ़े हे अउ चले लग गे दादा, पड़ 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 घोड़ा। कहाँ? चक्र नगर। अरे चक्र नगर को, चक्र नगर को जावन लागे राजा। जावन लागे राजा। चक्र नगर को, चक्र नगर को जावन लागे राजा। जावन लागे राजा। हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राजा जैसे पहुंचिस हे, पुष्कर राजा स्वागत करे लगे, आओ, आओ महाराजा। आसन लगे दादा, सब राजा खड़े हो गे, संगपति ल देख के प्रणाम महाराज, प्रणाम। सब राजकुमार मन, सब, अब ओकर ददा मन जानही ओला, छोकरा मन काला जानही। ये कहाँ का राजा हे जी? कथे, अरे संगपति, ये हरे यार, एला डोकरा हो गे कथे, अउ जवान असन दिखथे। कइसे? हाँ, रात दिन जुआरी शराबी ते काला बने दिखही। अउ जतका राजा आ रहा ते मन उसने दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगपति राजा जाके पुष्कर राजा के बरोबर सिंहासन लगे हे, तेमे बइठ गे। हाँ, स्वयंवर के निर्णायक बने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती सब राजा मन बइठे हे, ओतकी जुवार फुलंदे कुमारी निकले लग गे दादा, अति सुंदरी फुलंदे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक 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 ओकर रूप बरत हे फुलंदे कुमारी के। हाँ, अइसने जयमाला धरे हे अउ निकलिस गा। हाँ, देखिन छोकरा मन कथे, "अब्बड़ सुंदर हे यार फुलंदे, मेकअप वेकअप।" हाँ, भरमार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावे फुलंदे। आजकल हमन मेकअप करके शरीर ल बिगाड़ डारत हन। डोकरी मन मेकअप करथे भाई, मरे के लइक हो गे हे तेमा। तोर उमर बीत गे हे, अउ का? शहर मन में जा ना गा। हाँ? यहाँ भांवा ल काट डारथे, यहाँ दे। गंवई गांव नहीं, शहर के बात हे। गंवई गांव तो कोनो बोल दिही। कइसे? तोर सास नहीं बोलही, तोर बड़ी सास बोल। का अइसने भीभो बनाए हस रे? अइसे कहि दिही। बहू बेटी हे त बहू असन नहीं रहत, अइसे कहि दिही। अउ शहर में काकरो से कोई मतलब नहीं। हाँ? डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवा ल काट दिही, यहाँ दे। ई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पिला से। त चंचल ले मुड़ देथे। अउ मुड़ दिस ते मुड़ दिस वहाँ ये ब्रो। अइसे धनुष बनाथे, अइसे। अउ एला रंगाई ते रंगाई जीनी जुड़ाए हाथे में लगाथे, का कथे? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले, उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रनचंडी दई आत हे का?" मैं नहीं कहत हँव मेकअप मत करो कहिके। ओ भाई, ओकरे बर बने हे, मेकअपे करे बर, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? हाँ? तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। हाँ, सबो ल चुप रह के, लगाय के, लेकिन वो फबे, दूसरा के मन भा जाय। अउ जोरदार फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी अउ गुलाबी पोत देबे त लहू चूहे सही नइ दिखही जी, त फब जाय, तइसे मेकअप करो दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। त वो तो उसने मेकअप करे हे, अउ आ रहा हे गा, देखिन, हाँ, स्वयंवर के मन कथे, "ई हरे जी फूलन दे?" कथे, "हव, ओकर नाम हे फूलन दे, कतका फूल ही दे।" ओकर नामे फूलन दे हे दादा। अब बइठे हे, ओमे शर्त रहा हे का? जइसे, हे नी, द्रौपदी के स्वयंवर में शर्त रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कड़ाही में तेल हे, ऊपर में मछरी, हे नी, अउ बान धनुष माढ़े हे, एक बान में मछरी बेधन करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जो भी रहे मछरी बेधन करही, हे ना? हाँ, वो तो अर्जुन हे, त वो आँखी ल बेधन करिस। इहाँ थोड़ा कमजोर हे, मछरी ल बेधना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, अर्जुन हे त वो आँख ल मारना हे कहि कहे रहिस हे, हे नी? अब अर्जुन असन हे त टीप दिस। अब इहाँ ये मछरी के बेधन करना हे दादा। पहिली स्वयंवर करे तेमे शर्त राखे, नहीं तो फेर कुमारी छ अपन मन इच्छा चुनौती कर दे, अइसे परंपरा रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब राजा मन, फलाना देश के राजकुमार पधार रहे हैं, कहा जाए धरे, हे नी? अउ धरे पाँव आंगू परे टीपे गए ले, एती देख एती टीप, त कभू उसने करेच नहीं ते टीपे सकबे। इहाँ देख के नहीं टीपे सकत हा, ते बिना देखे टीपही गा, मारे अंते चल दे, टिपा गे जी कथे, हव देख, टिपा दे। अंते तंते परे नियम हे, जाना हे, धनुष बाण धरना हे, तेल के कढ़ाई में प्रतिबिंब देखना हे अउ ऊपर धार मारना हे। कइसे? घाम ह बने लागत होही, हे नी? ओंघाना नहीं हे दाई हो। वो अब्बड़ जुवान के हे। अब ओंघाव झन, कइसे करबो? सबो झन तो जागे हन। हमन तो 1:30 बजे तक नीचे रहे। हे नी, हमन कीर्तन ले आए, कुर्सी दी, त सब माता मन इहाँ, सब भिड़े रहिन भंडारा बर, सब रात में गांव भर ल खवाना हे कहि। त हमन आ गे, हमन आए, त हमन भजिया खाए। हे नी, चाहा पिए त 1:30-2 बजे तो घर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बर देखो कन निंद्रा ल घलो त्यागे लाग। भजो तहन भागही, तागा। जमाना नहीं हे, ताली बजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे आज भी ते मारे बान नी परे गा। हाँ, मैं टीपहूँ कहा धरे बान धनुष ला, अब कते टीपना कहि देखे गा कते, हाँ, मढ़ा धनुष ला, मढ़ा। अतका जान ले बताथन, होस हवास नहीं, अउ कते ल टीपहूँ कहि पूछथस, मढ़ा हो गे, भइगे नी टिपा। हो गे जी, कथे, हाँ, तो पूछे का मतलब? वो तो स्वयंवर में शर्त हे, जा हो टीप, अउ पूछबे, देखबे ऊपर डाल ला। गए भइया, मैं पूछे बर हूँ, कथे, ओकरे बर आए हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जाए, अउ धरे धनुष बाण ले से ताने, अइ नी, अउ देखे, अउ टीपों जी कथे, त कइसे तोला, अउ बतात रही टीपे बर। हो गे भइगे, झन टीपते, हो गे तो। ओला छोड़ाय गा। अइसने, अइसने करत करत जतका राजकुमार रहय, हाँ, सब हा, अइ नी, विफल हो गे गा, कोई वीर ओला टीपेच ला नहीं सकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा पुष्कर मुड़ी धर के बइठ गे, ये छतरी के सभा नहीं है यहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि एक वीर ये मछरी बेधन करने वाला नहीं मिली। धन्य हे, तुंहर जीवन धिक्कार हे, कोई एक छतरी नहीं हो। अइसे कहि दिस गा, सभा में कोई छतरी कहलाने के लायक नहीं हो, कहि दिस। त भले वो मन हा निष्फल हो गे, हो गे, लेकिन उहाँ शंखपति बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सभा छतरी से विहीन हे, कोई यहाँ छतरी नहीं हे। अइसे कहि दिस गा, शंखपति उठ गे, ए राजन, अइसे कहि ते मोला निर्णायक बना के बइठा रे। कइसे? ये मन भले नपुंसक हो गे, हो गे, लेकिन मैं अभी यहाँ बइठे हूँ अउ छतरी अभी यहाँ विराजमान हे। छतरी का अपमान मत करो। अब आपका आज्ञा हो ते मछरी बेधन मैं कर देत हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा मन के खून गरम होथे जी। अउ ये छतरी के सभा नहीं हे कही त उहाँ तो बइठे हे। हाँ, खड़े हो गे। अब आप मोला निर्णायक बनाए, अब आपके अगर आज्ञा हो त मत्स्य बेधन मैं कर देत हों किहिस गा। सब बइठे रहय ते मन कथे, हमन नी सकेन तेला डोकरा टीपही यार कहा। वो डोकरा में कतका पावर हे ते का जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे महाराज, अहो भाग्य, मोर बेटी के सौभाग्य हो जही, आप कृपा कर देते। ये जतका राजा आहे ते सब बेकार हे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब जानता हे। हमन नी सकेन तेला टीपही यार। अउ वो कइसे टिपइया तेला वो जानही ददा। चले लगे कोन शंखपति, वो तो उतरिस रेंगिस ततकिच में। हाँ, वो रेंगनाच में पता लग गे कि कोन हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपना प्रणाम करे लग गे गऊ धनुष बाण ला। सब कहाय ते मन, ये काला पाँव परथे जी कहाय। अरे भाई, वास्ता सस्ता हे, ओहू म निवास रथे देवी देवता के। प्रणाम करिस, अउ प्रणाम करिस, अउ धरिस धनुष बाण, अउ धनुष बाण धर के तान दिस, ओ तेल ल तक नइ देखिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे रचरचात ले बाण मारिस, हाँ, घुमत हे, तान के मार दिस गा। एक के गांव टक ले गड़ गे। अंते गिस होही कथे, नी जाय, उच्च में गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मछरी बेधान हो गे, अउ मछरी बेधान होइस तब तो फुलंदे कुमारी जयमाला धर के उठ के आई, अब्बड़ सुंदर हे दई कहा। अउ वो शंखपति चुंदी पाक गे हो। लेकिन पगड़ी बंधाय हे, अउ चेहरा सकल अइसे दिखत हे त जवान फेल हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुलंदे खुश हो गे, शंखपति राजा की जय हो, फुलंदे रानी की जय हो, कहि जयमाला पढ़ई। वो मन सब कहत हे, हमन डोकरा ए कहत रहेन बे, ये तो बड़ पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्कर राजा कथे, महाराज, ये आपे के दासी बन के रही, स्वीकार करो एला। कथे, देख भाई, मैं स्वयंवर में भाग ले बर नइ आय रहेंव, लेकिन ते चुनौती दे दे जी छतरी मन ला। ते छतरी के महूं हरों, मोरो खून गरम हे। कइसे? अब मैं अपन कुल ला थोरे बदनाम करहूं, एकर सेती मोला हाथ उठाना पड़ गे अउ शर्त स्वीकार करत हंव। ले का होइस? हे नी? हाँ, रही। मोर बड़े रानी एकर सेवा करके रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विदा करे लगे, स्वयंवर के बात हे, जयमाला हो गे। शंखपति राजा के आघू म घोड़ा अउ पाछू में अम्बादे रानी के डोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे डोला, चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार पिया, मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चल रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। सुंदर डोली चले जात हे, आगू में राजा घोड़ा हे। राजा कुछ समय नगर तीर में आइस ना, तब दूत मन ल भेजे लगे रे, जाओ रानी ल बता दू कि स्वयंवर में विजय होके राजा रानी लानत हे कहिके बताहू जाओ, अउ स्वागत के तैयारी करही। देख, राजा जानत हे अम्बादे कइसे हे तेला, अपन पत्नी के बारे में नइ जानही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाओ रानी अम्बादे ल सूचना दे दूहू कि राजा स्वयंवर में विजय हो गे। अब विजय होके रानी लानत हे, त ओकर स्वागत बर तैयारी करही जाओ। अइसे किहिस आइस गा, प्रणाम रानी दई कथे। हाँ, अरे राजा जी का आगमन होत हे कथे, आत हे, हाँ, माता जी, अउ स्वयंवर में राजा विजय हो गे। अब विजय हो गे त नावा रानी लानत हे, ओकरे स्वागत करे बर आप ल बोले हे किहिस नी। अम्बादे रानी मन में दुख नइ होइस, काबर मोर पति विजय होके आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति जो भी काम करे, ओमे मोर सहयोग हे। का होइस? वो अउ रानी लानत हे ते, मोर बहिनी तोय कहिके देख, बहिनी तोय कहिके आरती जलई स्वागत। हाँ, सउत के कोनो स्वागत करही? अउ लानत हे। अइसे कतिस मुहूं ल फुलोतिस ते अम्बादे के मन प्रसन्न हो गे गा। हाँ, अब आरती जला हे, अउ लोटा म पानी धर के खड़े हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जइसे राजा आइस उतरिस, रानी हाँसे लग गे। आप ल कहे रहेंव महाराज, आज अब्बड़ सुंदर दिखत हो कहिके। एकरे सेती वो अउ रानी आत हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी मोहा गे, जे रोज देखत हे तेहा, तब दूसरा तो होना चाहिए ना। मन के बात ल जानथे पति पत्नी, वो अर्धांगिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा अउ अम्बादे रानी दोनों के मन प्रसन्न हे। का करों रानी, मैं तो निर्णायक बन के गे रहेंव, लेकिन वहां समझ देख, आँखी में बात होथे ना, गोठियाए चिल्लाए के जरूरत नहीं। जे सच्चा प्रेम रथे, सच्चा हृदय मिले रथे, त केवल आँखी में समझ जाबे ते का देखी तहाँ। कइसे? हाँ? मान लो इहाँ गरमाथे त कई झन कही ओती बइठे। गरमाथे बहिनी अब्बड़ दंदियात हे। तहन वो कही, "नी जाने कनी अउ तहन तो खाबो ना अउ कहा तमाशा।" अइसे करही तहन वो जानदार। "नी जांव कहाथे," तहन वो देख, गुर्री गुर्री। "नी जांव कही कथा तो देख कनी नी रहो।" वो देखे थे, इहाँ काला चिल्लाबे गारी खाए बर। तो देखबे ततकी म बात हो जथे, भगवान में नजर में जबान फिट कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ। ए जबान फिट करे हे में, देखबे ततकी म, अउ समझ जही आदमी काबर मोला देखत हे, अउ का कहना चाहत हे, ए अतका पावर दे दे हे, ए आँखी। तेमे आजकल वो गाना बना हे दोकहा मन, चलाओ ना नैनों में बाण रे, त छुली कान ल मारबे त बांधबे, कनवा होय बर हे का? कइसे? जयंत के आँखी फूट गे नहीं? कइसे? आजकल उसने उसने गाना चलत हे सब। हाँ, भगवान के नाम गाओ। तब तैं भज ले ना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। तैं भज ले ना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। राम रमैया हो किशन कन्हैया। राम रमैया हो किशन कन्हैया। मीरा के श्याम रे। मीरा के श्याम रे। भज ले ना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। तैं भज ले ना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। राधे घनश्याम रे। राधे घनश्याम रे। श्री सीताराम रे। श्री सीताराम रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक मन उकर मन के आचरण ह सुधरे हुए हे। अम्बादे रानी के सउत आथे सउत, हे नी? अउ सउत आथे ते खबर बताइसे, अउ उत्ते समझौता कर डारिस हे। देख, हमन कइसे विपरीत चलथन हमन। पहिली के मन कइसे रहिसे? परिस्थिति के हिसाब से अपन मन ल बनाथे। अम्बादे रानी उसने जोन परिस्थिति आथे, ओकरे हिसाब से अपन मन ल ढाल लिस। अउ हमन ह मन के हिसाब से परिस्थिति बनाबो कथन हमन। हमर मन से चले स्थिति, अइसा नइ हो सके भई। परिस्थिति जइसे आथे, उसने ते ढल जा, हे नी? परिस्थिति के हिसाब से मन ह बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आदमी दुखी होना नहीं पड़े कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पति ये नाना थे, त मोर बहिनी चे, कहि के आरती धरे, मैं तो निर्णायक बन के गे रहे हंव अम्बादे, लेकिन का करंव, समय अइसे बन गे। हाँ, मैं जानत हंव महाराज, कहा आरती धरे धरे गोठियात नहीं हे, वहाँ गांव भर हे, काला गोठिया। मैं जानत हंव महाराज, लेकिन आपके, हाँ, कुछ न कुछ मजबूरी होइस होही, तभे आप एमे हाथ बटाए हव। अइसे कि हंसे लग गे, अउ हंसत लोटा म पानी धर के आथे ना, त ये डोला म बइठे रहथे, परदा ल सरका के देखिस गा, त वो तो बड़े रानी हे, झम्मा झम्मा 16 सिंगार करके आथे, त ये अभी आथे तेहा राजा के बंगाली तीरे अइसे। ये कोन हे? अइसे कही, ये कोन हे? अइसे कहिस नहीं त कहे, चुपे नहीं रहा, घर में जाहूं त नहीं बताबे। इहां नावा नेवा नहीं, सब बंगाली तीर था। भाई, मैं छत्रपति राजा हूं, कइसे? आज ले मोर बड़े रानी मोर तीर में खड़े नहीं होय समाज के बीच में। अब ते ह अइसे बंगाली तीर था, सभी आए थे। चुपे रहा, घर में जाहूं। अब भी बताओ, ये कोन हे तेला? कहिस राजा कथे, इही तो बड़े रानी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, इही तो बड़े रानी हे। अब बड़े रानी की तब तेल लग जाई, हम सउत खटाए बर आए नहीं, हम नहीं रहा, हम सउत खटाए बर नहीं आए। देख, जेला उसने झगरा करना चाहिए ते आरती धर के आथे, अउ जेला नहीं करना चाहिए ते झगरा करा। ये कदम नहीं राखे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़े रानी कती, कइसे? मोर राहत ले ते कइसे आबे रे दुखही कहे। कइसे? त ये अभी आथे ते कहाथे हम सउत खटाए बर नहीं आए हन कहिके। दा विपरीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के आरती उतारिस, तिलक लीस, रानी कथे उतर न बहिनी, स्वागत करहूं लक्ष्मी बरोबर, मोर घर में आए हा, हे नी? बहिनी चत्ते कहाथे त हम नहीं उतरा, हम सउत खटाए बर नहीं आए हन। वो डोला ल उतरबे नहीं करिस गा, गांव के मन समझ गे बा, हे नी? ये कहां कहां ये जंजाल ला लान डारिस राजा जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का हो बहिनी नहीं उतरत हते या? अइसे कहि के डोला में चावल फूल ल छीत दी अउ रानी के आंख से आंसू बह गे। ये बात ला राजा शंखपति बड़ा दुख हो गे शंखपति, हे भगवान, मैं का का करम कर डारे, हे नी? ये दुष्टिन आते साथ मोर रानी ला, ओकर आंख में आज तक आंसू नहीं देखे रहे हंव, लेकिन एकर कदम राखे से मोर बड़े रानी के आंख में आंसू आ गे। ये का करम हो गे मोर से? शंखपति राजा के मन दुख गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एला लेके इहां का करहूं? जी हां, ये हा, हे नी, स्वागत करत तेकर स्वीकार नहीं करत हे, त इहां एला राख के का करहूं? कहे लग गे, हां, गांव के मन ल कथे, एक काम करो, हां, दूसरे महल में रख दो इस रानी को। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरे महल में रख दो, अउ रख दो किहिस नहीं, त डोला लेके राख दिन ददा। अउ छह सात झन दासी आ रहा हे ओकर मइके ले। हां, टिकान में नहीं जी, पहिली राजा घर दासी दे दे, जाओ रे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसन में मंथरा आ रहिस। वो मइके ले आथे नहीं ते हा, हाँ, वो बिगाड़थे घर ला, मैं बता दे। कइसे? त ओकरो सन आहे मंथरा, कैकई सन में मंथरा आ रहिस, घर ला टोर दिस नहीं। कइसे? त जादा मइके मइके कथे नहीं, ओकर बबा नहीं बाँचे, मरथे वो। हव, जादा मइके के सुल में मत रहव, दाई मन। शादी बर बिहाव हो के आगे, दाई ददा कन्यादान कर दिस, हाँ, त पति ऊपर जिम्मेदारी आ गे। अउ पति जइसे राखे तइसने समय बिताव। त कई झन माता मन के आदत रथे, हमर माँ, हमर माँ। वाह, हमर माँ घर बोलेरो ले हे ते, तोर दाई घर ले हे, तोर घर ले हे, दूसरा चीज में डींग मारत हे। कइसे? त हर बात में कई झन माता मन के आदत रथे, हमर माँ, हमर माँ, अइसे कहे, ओमे पति के अपमान होथे। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखथे तइसने समय बिताव। हाँ, त आजकल कहाँ पाबे, हर बात में अपन दाई घर के बड़ई मार। हाँ, हमर माँ, हमर, देखबे, एको घांव जाबे, देखाहूँ तोला कहाँ। कहाँ कहाँ इहाँ दे दिस बहिनी, कहीं नहीं हे तिहाँ। हाँ, धान लुवई जाही, हंसिया नहीं चलही, तेकर बर कथे। अब्बड़ डेना डेना पिरात हे। त उहाँ नी लुवत रहे रे, तोर माँ घर, हमर माँ घर, जोरदार हंसिया खींचे नी लागे ते। हाँ, उहेंचे के हंसिया चलथे, इहाँ के भोतरा गे तोर बर। कइसे? भात खाय ल बइठी, चटनी कोनो दे दिही तेला गोठियाथे। अइसने कोनो चटनी रही हे, हड़ही, हमर माँ चटनी डारथे, ओहा गलगला खाई। तब बरनी मुँह नी डार रथे, दई इहाँ काबर आए हे? कइसे? हर बात में कई झन माता मन, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जाओ। तोला इहाँ मजा च नहीं हे, काबर रबे, दई घर रबे। अउ तलाक होथे, अउ का? टूटा दान गा। हाँ? 5 महीना होथे, पेपर में पढ़े हन, नावा नेवन्निन के तलाक होगे जी। त गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, एक हफ्ता बीतन नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिस। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, और किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही वो। कइसे? त नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, त गिरस्ती चल सकथे? नी चल सके ददा। त सुमति राखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति वहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रानी अउ राजा में सुमति रहे ना, एला डोला ल भेजवा दिस दूसरा महल में, अउ राजा अम्बादे कर चल दिस। अम्बादे, ते तो जानत हस मोर कोई कसूर नहीं हे। कहे लगे, महाराज, मैं आप ला दोष नहीं मानत हों, मोर करम में उसने लिखा हे, का करूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला बहिनी बना के स्वीकार करत रहे, ओकर तो अइनी कदम ए नगर में नहीं पड़ी, ये महल में नहीं रखना चाहत हे। का करहूं महाराज? अउ ओकरो अपमान मैं नहीं करहूं, काबर ओला अर्धांगिनी बना के लाने हों। जइसे मोर अधिकार आप ऊपर हे, तइसनो छोटे रानी के घलोक अधिकार हे। आप वही समय देव, वहू ल सेवा करे के अवसर दो। आज ओला नावा लेवनी लाने हों, आज सौभाग्य रात्रि, अउ पति के सेवा नहीं करही वो नारी, त वो नारी जीवन हा, हाँ, हे नी, संकट भरथे महाराज। कम से कम आज रात ओला अकेली मत छोड़ो, ओला सेवा करे के अवसर दो। अतका समझदारी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति नहीं बांटे, लेकिन अम्बादे रानी कहे लगे, हे नी, जइसे मैं आपके सेविका हूँ, तइसने बहू आहे, ओला लाने हो आप। कइसे? तब सौभाग्य के रात्रि हे, आज रानी प्रथम दिवस हे, तो आपके चरण सेवा करही, उही ला अवसर दो। राजा के आंख से आंसू बहर गे, अम्बादे, अतक कन ते मोर प्रेम करथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के सउत, हाँ, सउत बर घलोक मोला बांट डारे, कहे लगे, पति ल कोन बांट सकथे महाराज? हे नी, प्रेम ला कोन बांट सकथे? जतका प्रेम मैं करथों, ततका प्रेम मोला ते करथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ ओला मैं अलग नहीं समझत हों ना, ओला प्रेम करबे तब मिही छरों, मोला प्रेम करबे तो हरे, अपन अपन समझदारी। अइसे कहिके अम्बादे रानी कहे लगे, आप जाओ महाराज, हे नी, जीवन भर तो आपके मैं सेवा करत हों, अउ मरत ले आपके सेवा करहूं, लेकिन आज वो पहली तोर अर्धांगिनी बन के आए हे, त सौभाग्य के रात्रि हे आज ओकर, हे नी? हाँ। अकेली मत छोड़ो ओकर, हाँ, सेवा करे के अवसर दो ओला। अइसे किहिस तब तो राजा आंख से आंसू पोंछे हे अउ चले लग गे राजा कहाँ? छोटे रानी महल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये कर ले, वो कर कूदत हे गा, अई हम सब कटाए बर आए। अइसे हो गे, वइसे हो गे, भकाभक देख ले। कइसे? वो स्वागत करत रहिस त ये अंटियाइस हे, अब आज आहे तेन देख ले, बिरबिर मचात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कहे लगे, देखो मोर बड़े रानी हे, हे नी? अब मैं यहीं आराम करूंगा कहि दिस गा। कहाँ के पति के सेवा ददा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई सम्मान नहीं। राजा कक्ष में गिस अउ कक्ष में गिस, शेरवानी उतारत हे, धोती बंगाली सब कपड़ा बदलत हे, ओतकी जुवाने हेरिस गा पगड़ी। वो तो जवान अवस्था दिखत रहा जी, फुंडा फुंडा गाल, अउ संग चुंदी पाक गे ते पगड़ी बंधाए रहा। ओतकी जुवान हेरिस, अउ हेरिस त वो देखिस गा, अई, ये तो डोकरा हे तई कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये डोकरा हे, ये तो सरी एकर चुंदी पूरी पाक गे हे। त गा एकर मन में अउ खिन्नता हो गे, पति पति सम्मान ला खतम कर दिस ओ। अई, हम एकरे सेवा करबो, हमर अतक सुंदर जवानी हे, अतक सुंदरता हन हम, ते ए डोकरा संग जीवन ला बर्बाद करबो। देख, उही कले तिरस्कार शुरू कर दिस संग पति राजा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन ला कथे, "अरे दासी हो, आओ, मोर कमरा अलग लगा दो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आसन अलग लगा दो। राजा समझ गे, अई नी, का करों, ये करम के फल ल भोगहूं मैं अब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा तो बड़े रानी के, अई नी, आंसू देख के दुखी हो गे हे। का करे, राजा आराम करे लग गे। पहिली रात्रि ये पति के सेवा नी करिस, न ओला एक गिलास पानी नी दिस गा। हाँ, अब भीतरी में जाके, हाँ, ये कहे लग गे, कहाँ कहाँ डोकरा बर आ गे। मैं क्या करूँ राम, मुझे बुढ़ा